बांध सकता दुगो अमरूद तूर दे बतानी उहे खिया के राखी बांध अमरूद खिया के कौन राखी बांधल है तू खिया के बांध रिकॉर्ड बन जाई रुक तूर के लिया दे बतानी जीजू साला बड़ दोगला बा ओह यस हैला खिया के बांध द ठीक बा अभी तो हम खिया के बानिए देतानी लेकिन रउआ घरे चली ओकरा बाद हम तोरा के खियाए बान्हतानी रखिया हम तोहरी कलैया टूटी न सनही आए हमर भैया। दीदी हमारा के तो आरती दिखाइए देले जीजो के आरती देखा के राखी बांध दही। हां हमरो के राखी बांध द आ भैया से बियाह कल ए चुपी कथी बोलत रहिले